अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मन युद्लिल्हु फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीक लहु व नशहदु अन्न सय्यिदना व मौलाना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु सल्लल्लाहु तआला अलैहि व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व अहले बैतिही व ज़ुर्रिय्यातिही व अहिब्बाइही व उलमाए उम्मतिही व सुलहाए मिल्लतिही अजमईन। अम्मा बादो फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल क़दीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। या अय्युहन नबिय्यु हस्बुकल्लाहु व मनित्तबअक मिनल मुअ्मिनीन। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबिय्यिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि अजमईन। बिरादरान इस्लाम, प्यारा मुसलमान भाइरो, अजीज़ दोस्तों, कुरान शरीफ में अल्लाह ताला पंहिंजे प्यारे हबीब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम खे इरशाद फरमायो, या अय्युहन नबिय्यु, ऐ ग़ैब जे ख़बरुन ॿुधाइण वारा, हस्बुकल्लाह, अल्लाह पाक तुंहिंजे लाइ काफ़ी आहे, व मनित्तबअक मिनल मुअ्मिनीन, ऐं मोमिन जेके तुंहिंजा ताबेदार आहिनि उहे मोमिन बि तुंहिंजे लाइ काफ़ी आहिनि। हीअ आयत सगोरी नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे सहाबा किराम रिदवानुल्लाह अलैहिम अजमईन जे शान में नाज़िल थियल आहे। ही भलारो महीनो जेको ख़ैर सां शुरू थी चुको आहे, इन्हीअ महीने में सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु जी वफ़ात आहे। इन मुनासिबत सां मूं तव्हांजे आॾो आयत करीमा तिलावत कई आहे त जीअं तव्हांजे ख़िदमत में इब्तिदा में सहाबा किराम जी फ़ज़ीलत, सहाबी छाखे चइजे, उन जी तारीफ़ ऐं सिफ़त बयान कजे। उन खां बाद में ख़ुसूसन इंशा अल्लाह अॻिते हली सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु जे बारे में तव्हांजी ख़िदमत में कुझु अर्ज़ु कयां। आयत करीमा जो तव्हां तर्जुमो ॿुधो, जंहिंमें अल्लाह ताला फरमायो, ऐं ग़ैब जे ख़बरुनि ॿुधाइण वारा, हस्बुकल्लाह, अल्लाह पाक तुंहिंजे लाइ काफ़ी आहे, वमन इत्तबअक मिनल मुअ्मिनीन,
ऐं तुंहिंजे लाइ ईमान आणण वारा मोमिन बि काफ़ी आहिनि। सहाबी छाखे चइजे? सहाबा जी तारीफ़ कहिड़ी आहे? सहाबी खे इहो मक़ाम ऐं शरफ़ कहिड़े सबब जे करे मिलियो आहे? इहे ॿ टे ॻाल्हियूं अॼु तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ु कयां। दुरूद शरीफ़ मुंहिंजे हबीब करीम ते बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अवां जेकॾहिं न गौर कंदा त सूरत बक़रा जे शुरू में अल्लाह ताला जी ज़बरकात फरमायो हुदल लिल्लज़ीना युमिनूना बिल ग़ैब व युक़ीमूना अस्सलात व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून। कुरान करीम ॾे इशारो आहे त ज़ालिकल किताब ला रैब फ़ीहि, ही उहो अल्लाह जो किताब में को शक न आहे। इहो किताब हुदल लिल मुत्तक़ीन, मुत्तक़िन जे लाइ हिदायत आहे। उहे मुत्तक़ी केर आहिनि? अल्लज़ीना युमिनूना बिल ग़ैब, जेके परपुठ ईमान आणींदा आहिनि। व युक़ीमूना अस्सलात, ऐं नमाज़ क़ाइम कंदा आहिनि। व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून, ऐं मां अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जो कुझु उनखे अता कयो आहे उन अल्लाह जे ॾिनल मां रब जे राह में ख़ैरातूं कंदा आहिनि। हक़ीक़त में इहा आयत त सॼे जहान जे लाइ क़यामत ताईं कार आमदा ऐं उन्हनि जे वस्फ़ जे बारे में अल्लाह ताला बयानु फरमायो आहे। पर जेकॾहिं गौर कयो त इहा बि सहाबा किराम रिदवानुल्लाह अलैहिम अजमईन जे बारे में आहे। सहाबनि जे बारे में अल्लाह ताला फरमाए थो उहे आहिनि जन परपुठ ईमान आंदो आहे। अल्लाह ताला जे हबीब करीम फरमायो त मां अल्लाह जो नबी आहियां, अल्लाह आहे। क़ुरान मां अल्लाह ते मुंहिंजे मथां, अल्लाह जे तरफ़ खां मुंहिंजे मथां नाज़िल थिए थो। जन्नत बि आहे, आख़िरत बि आहे, क़यामत बि आहे, क़बर हशर बि आहे। इहा का शइ हुननि जी ॾिठल कान हुई। रसूलुल्लाह ते भरवसो करे परपुठ नबी पाक जे मथां ईमान आंदो। व युक़ीमूना अस्सलात, ऐं नमाज़ क़ाइम कंदा रहिया। सहाबा जहिड़ो ॿियो को नमाज़ी हुयो ई कोन को। हदीस पाक में ईंदो आहे त कसरत सजदनि जे करे सहाबा किराम जा ही गोॾा, घणनि सजदनि जे करे, यानी हमेशा हमेशा अल्लाह जी इबादत, फर्ज़ी नमाज खां अलावा नफ़ली इबादत बि कंदा हुआ, सजदा कंदा हुआ। एतिरा सजदा कंदा हुआ जो कसरत सजदनि जे करे हिननि जा गोॾा जीअं न उठ जा सख़्तु थी वेंदा आहिनि। उठ ज़मीन ते वेहंदो आहे, गोॾा खोड़ींदो आहे, पोइ निशान पइजी सख़्तु थी वेंदा आहिनि। मुंहिंजे महबूब करीम जे ग़ुलामनि जा गोॾा बि ईअं सख़्तु थी वेंदा हुआ। एतिरी इबादत कंदा हुआ जो हुननि जे हथनि में हिते निशान पइजी वेंदा हुआ। सिर सजदे में रखंदा हुआ त वरी मथे खणण जी तमन्ना कोन कंदा हुआ। एॾा आबिद ज़ाहिदा। अल्लाह ताला फरमायो व युक़ीमूना अस्सलात, इहे मुंहिंजे महबूब जा ग़ुलाम साहब ई नमाज़ क़ाइम कंदा आहिनि। व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून, ऐं अल्लाह ताला हुनखे जो कुझु अता फरमाईंदो आहे उन अल्लाह जे ॾिनल मां ख़ुदा जे राह में ख़र्च कंदा। रब्बुल आलमीन जो कसम आहे, सहाबा किराम जे क़ुर्बान खे ॾिसिजे थो त अकुल हैरान आहे। अल्लाह जे हबीब करीम जे ज़ुबान मां लफ़्ज़ निकितो त कुझु अल्लाह जे राह में खणी अचो। अवां बार बार ॿुधो आहे महबूब जा परवाना घर खे बुहारी ॾेई सभु कुझु रसूलुल्लाह जे क़दमनि में क़ुर्बान कंदा हुआ। छा नथो खपे इंसान खे? लटो खपे, घर खपे, खाधो खपे। बच्चनि जे लाइ माण्हू ज़ख़ीरो कंदो आहे त औलाद लाइ रखूं, पर मुंहिंजा अदा हुननि जो ख़्यालु हो त न। अल्लाह साह ॾिनो आहे, जान ॾिनी आहे, महबूब नबी असांखे ॾिनो आहे। उन महबूब नबी चयो त उन नबी जे नाले ते अल्लाह जे राह में क़ुर्बान कयो। अल्लाह असांजो बि काफ़ी आहे त असांजे बच्चनि जे लाइ बि काफ़ी आहे। हर शइ ख़ुदा जे राह में क़ुर्बान कंदा हुआ। मुंहिंजा दोस्त व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून जो सही सही तफ़सीर जेकॾहिं आहिनि त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबा किराम जी ज़ात बाबरकात आहे। अलबत्ता ॿिया मोमिन बि इन में शामिल आहिनि, पर हक़ीक़ी इन जो मक़सूद ऐं हक़ीक़ी इन जा जेके मतलूब मक़सूद आहिनि उहे मुंहिंजे नबी करीम अलैहिस्सलाम जा सहाबा किराम। दुरूद शरीफ़ मुंहिंजे हबीब ते बुलंद आवाज़ सां पढ़ंदा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि।
सहाबी सोहबत मां वरतला साहिब मुसाहिब सोहबत सोहबती तक़रीबन सभिनी जो इश्तिकाक हिकिड़ो आहे। मुसाहिब चइबो आहे साथी खे संगतीअ खे, सहाबी बि चइबो आहे संगतीअ खे सोहबतीअ खे, साहिब चइबो आहे मालिक खे मर्तबे वारे खे। अल्लाह ताला जे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जंहिं बि खे ईमान वारी नज़र सां सोहबत नसीब थी उहो सहाबी आहे। ईअं त सोहबत में घणा हा मुशरिक बि हूंदा हुआ, मुनाफ़िक़ बि हुया, ॿिया अहिड़ा बि माण्हू हुया जेके परे खां नबी करीम अलैहिस्सलाम जे इम्तिहान वठण लाइ ईंदा हुआ, ॾिसी हलिया वेंदा हुआ। पर मुंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सोहबत जे लाइ अल्लामा इब्न हजर अस्क़लानी रहमतुल्लाह ताला अलैह सहाबा किराम अलैहिस्सलाम जे तारीख़ जे बारे में किताब लिखियो आहे। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबा जी सिफ़त लिखी आहे, उन सीरत ते तारीख़ ते किताब बि लिखियो आहे। उन जे मुक़दमे में मुंड में उन इहा ॻाल्हि वाज़िह लिखी आहे त भली हिकिड़े सेकंड लाइ, हिकिड़े मिंट लाइ, अधु कलाक लाइ, हिकिड़े ॾींहं जे लाइ, मिंट सेकंड बि तमामु नंढड़ो आहे, ॾींहुं अञा वॾो आहे। ईमान जे नज़र सां जंहिंखे बि सोहबत नबी करीम जी नसीब थी उहो सहाबी आहे। ऐं सहाबी जे लाइ अल्लाह जे रसूल जो फ़ैसिलो आहे। कहिड़ो? पाण फरमाइनि था असहाबी कुल्लुहुम अदूल, मुंहिंजा जेतिरा बि सहाबी आहिनि ॿुधी छॾियो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह चवण वारो क़यामत ताईं सॼे जहान खे मां अल्लाह जो नबी ॿुधायां थो त मुंहिंजा तमामु सहाबा नंढे खां वॾे ताईं सभ जा सभ आदिल हुया। आदिल ॿी हदीस आहे असहाबी कन नुजूम, मुंहिंजा सहाबी सगोरा ईअं आहिनि जीअं आसमान में सितारा चमकंदा आहिनि। बिअय्यिहिम इक़्तदैतुम इह्तदैतुम, अव्हां कहिड़े बि सितारे जे कढ लॻंदो, कहिड़े बि सहाबीअ जी पैरवी कंदो, नबी करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था तव्हां राहे रास्त ते पहुची वेंदो, हिदायत वारा थींदो। ईअं आहे कोन त हिकिड़े सहाबी जो हिकिड़ो मसलक आहे, ॿिए जो ॿियो आहे, टे जो टियों आहे, चौथे जो चौथो आहे। न न, कुल्लुहुम अख़ज़ मिन रसूलिल्लाह, सभिनी जो कुझु हासिल कयो आहे अल्लाह जे हबीब रसूल खां हासिल कयो अथनि। अवां जंहिं बि सहाबीअ जी सोहबत कंदो, रब्बुल आलमीन जी ज़ात बाबरकात सहाबीअ जे सदके तव्हांखे मंज़िल मक़सूद ते पहुचाए छॾींदो। छाजे लाइ? नबी करीम सहाबा खे सितारे सां मुशाबहत ॾिनी आहे। इन जी तौजीह बि अल्लामा अली कारी लिखी आहे। दुरूद पढ़ो त मां तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ु कयां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। ॿी हिकिड़ी हदीस आहे, उहा बि मुंहिंजे महबूब करीम अलैहिस्सलाम जो इरशाद आहे। फरमाइनि था अहल बैती का सफ़ीनतिन नूह, मुंहिंजा अहल बैत ईअं आहिनि जीअं नूह नबीअ जो ॿेड़ो। कंहिंजो ॿेड़ो? नूह अलैहिस्सलाम जे ॿेड़े जी तव्हांखे ख़बर आहे त जन नूह अलैहिस्सलाम जी पैरवी करे ॿेड़े में सवारी कई हुई, उहे सभु बची विया हुआ। जेके नूह अलैहिस्सलाम जे ॿेड़े में न चढ़िया हुआ, पुट तोड़े पुट हो उहो बि बुॾी वियो। अल्लाह जे नबीअ जे ॿेड़े में जंहिं बि पैर रखियो, वो अल्लाह जे नबीअ जे उन दुआ जे सदके, ॿेड़े जे बरकत जे सदके मंज़िल ते पहुतो, सिर बि बची वियुसि, ईमान बि बची वियुसि। त हुज़ूर करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात पंहिंजे अहल बैत सगोरनि खे बि नूह नबीअ जे ॿेड़े जे मिसल करार ॾिनो आहे।
त मुंहिंजा अहल बैत सगोरा उहे बि ईअं सम्झो जीअं नूह अलैहिस्सलाम जो बेड़ो आहे। अवां जेकॾहिं मुंहिंजे अहल बैत जे तरीक़े ते हलंदव, अहल बैत जी पैरवी कंदव, अहल बैत जे ॿेड़ीअ में चढ़ंदव, अहल बैत जे तरीक़े खे पंहिंजो तरीक़ो बणाईंदव त यादि रखिजो जीअं नूह अलैहिस्सलाम जे बेड़े में चढ़ण वारा मंज़िल मक़सूद ते पहुची विया हुआ त मुंहिंजे अहल बैत जी ताबेदारी करण वारा बि मंज़िल मक़सूद ते पहुची वेंदा। अल्लामा अली कारी रहमतुल्लाह अलैह फरमाए थो हिकिड़ी हदीस में अहल बैती का सफ़ीनत नूह, मुंहिंजा अहल बैत नबी सही फरमाए थो त बेड़े जे मिसल हल। ऐं ॿी हदीस में फरमाए थो असहाबी कन नुजूम, मुंहिंजा सहाबी सितारा आहिनि। हाणे इन ॿिन्ही हदीसनि खे गॾे तव्हां गौर कंदो त तव्हांखे मतिलो सम्झ में अची वेंदो। अॼोके ज़माने में हे घड़ियूं आहिनि, अॻे पाण वारा वॾड़ा टाइम ॾिसंदा हुआ त अवा नखट काथे आहिनि, मथे ॾिसी चवंदा हा इहो टेड़ू आहे, कती आहे, फलाणो आहे, टीरो आहे, पहर गुज़रियो आहे। वरी आधी रात जो बाबा ॿ पहर गुज़रिया आहिनि, वरी सितारा ॾिसंदा हा बाबा हे सितारो हिते पहुतो आहे, हाणे राति जो पोयों पहर आहे। हिकिड़ी ॻाल्हि। ऐं ॿी ॻाल्हि त राति जो ऊंदाही में जेकॾहिं को सफ़र करे ऊंदाहीअ में मथो फिरी वञेसि का ख़बर कान पए त ओलह काॾे आहे, ओभर काॾे आहे, ॾखिण काॾे आहे, त पोइ उहो माण्हू वरी गौर करे मथे ॾेहारींदो आहे कुतुब काॾे आहे, ओयो बीठो आहे बाबा उत्तर हेॾे आहे, कती कहिड़े पासे आहे बाबा हिन पासे आहे, टेड़ू कहिड़े पासे आहिनि हिन पासे आहिनि, लुधा कहिड़े पासे आहिनि बाबा, सुबुह वारो विहाऊ तारो किथे आहे, इहे सभु को निहारींदो हो। सितारनि जे ज़रिए तर्फ़ जी ख़बर पवंदी हुई। पोइ जेको माण्हू तर्फ़ जी ख़बर सितारनि जे ज़रिए लहे उन तर्फ़ वेंदो जंहिंखे ओलह वञिणो आहे, सितारे जो तयन करे ओलह वेंदो त ओलह पहुची वेंदो। पर जे सितारे में न निहारींदो, ख़्यालु कंदो त मूंखे ओलह वञिणो आहे, भुलिजी ओभर मुंहुं करणंदो त नवाब शाह जे बॼा वञी खिपरो खणंदो, भुलिजी वेंदो। नबी करीम जी ज़ात बाबरकात इरशाद फरमाइनि था त समुंड में बेड़ा हलंदा हा, जहाज़ हलंदा हा, त जहाज़नि खे हलाइण वारा तर्फ़ जो तयन बि सितारनि जे ज़रिए कंदा हा। जहाज़ जॾहिं समुंड में वेंदो आहे, चारई तरफ़ पाणी हूंदो आहे, अकुल ऐं दिमाग़ कमु न कंदो आहे, पोइ इंसान खे राति जे टाइम ते सितारे जे ज़रिए ख़बर पवंदी आहे त हेॾे उत्तर आहे, हेॾे ॾखिण आहे, हेॾे ओभर आहे, हिन पासे ओलह आहे, सितारो ॿुधाईंदो आहे। नबी पाक जी ज़ात बाबरकात फरमाइनि था अवां मुंहिंजे अहल बैत जे बेड़े में चढ़ो ऐं मुंहिंजे सहाबा जे सितारनि में नज़र कयो त मां मुहम्मद ताईं पहुची वेंदो। इहो बेड़ो तव्हांखे सिधो मदीने पहुचाईंदो। चओ सुभान अल्लाह। सहाबा किराम जे सितारे में नज़र हुजे, अहल बैत किराम वारे बेड़े में सवार हुजे, पोइ जॾहिं उहो बेड़ो हलंदो त सिधी सिमत ते हलंदो, सिधे तरफ़ ते हलंदो, सही वाट ते हलंदो, मंज़िल मक़सूद ते पहुचंदो। सहाबा किराम खे जो कुझु मिलियो आहे सो रसूलुल्लाह वटां मिलियो आहे। सहाबा न को पंहिंजी ॻाल्हि ठाहींदा हुआ, न को पंहिंजी ॻाल्हि सम्झंदा हुआ, बसि हुननि जो अक़ीदो ईमान इहो हूंदो हो त जो कुझु रसूलुल्लाह फरमाईंदो आहे उन ते हलूं। हिकिड़े सहाबी जो वाक़ियो मां तव्हांजे आॾो अर्ज़ु कयां, दुरूद मुंहिंजे हबीब ते बुलंद आवाज़ सां। वरी ॿीहर अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन महफ़िल में वेहंदा हा त पंहिंजे सहाबा किराम सां गुफ़्तगू फरमाईंदा हा। नबी करीम अलैहिस्सलाम जे गुफ़्तगू खे सहाबा यादि कंदा हा, पर कन जो यादगीरो कमज़ोर, कन जो तेज़। कहिड़ा बि माण्हू हूंदा जो हिकिड़ो दफ़ो ॻाल्हि ॿुधी वञे यादि थी वञे, के वरी अहिड़ा गबी जो कुटे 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 पढ़ाए, अखर सम्झ में न अचे। हिकिड़े माण्हू पुट जो नालो रखियो दिमाग़ अली, सम्झो था न, दिमाग़ सम्झो था न, हुनखे को शौक़ु हो चई नालो रखांसि दिमाग़ अली। छोरो थियो वॾो, अलिफ बे बि न पई अचेसि,
चई भेणा छोरे जो मूं नालो रखियो दिमाग़ अली, त अलीअ जे सदके को हिनखे दिमाग़ मिलंदो, पर दिमाग़ त मिलुसि कोन, कुटे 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 थको आहियां, अचेसि अलिफ बे बि कान थी पई। अहिड़ा बि माण्हू हूंदा जो अलिफ बे न अचे। असांखे बि तजुर्बो आहे मदरसनि में, हिकिड़ा अहिड़ा शागिर्द जो 5-5 साल गुज़री वञनि क़ुरान पूरो कोन कंदा आहिनि। हिकिड़ा वरी अहिड़ा शागिर्द हूंदा जो 10 महीने में सॼो क़ुरान यादि बि करे वेंदा आहिनि। अल्लाह जी नेमत आहे। सहाबा किराम रिदवानुल्लाह अलैहिम अजमईन बि त इंसान हा, उहे बि के दिमाग़ जा सादा हूंदा हा, के वरी तेज़ ज़हन हूंदा हा। हिकिड़े सहाबी दिलि में सोचो त रसूलुल्लाह जूं हदीसूं जेकर लिखां, यादि नथियूं बीहनि, लिखां। कचहरी में ॿिए ॾिहाड़े जो आयो त मस बि खणी आयो, काठ जो कलम बि खणी आयो, असबाब लिखण जो को काग़ज़ हो या का ॿी शइ, उहा बि खणी अची कचहरी में वेठो त नबी करीम ईंदा, अचण सां ख़ैर जो गुफ़्तगू फरमाईंदा। नबी साईं जेको चवंदो वेंदो सो लिखंदो वेंदुसि। पोइ जेकॾहिं भला विसरी वियो त लिखियलु जेको आहे अल किताबतु क़ैदुल इल्म, लिखण इल्म खे महफ़ूज़ कंदो आहे, त जेकॾहिं लिखत हूंदी त महफ़ूज़ थी वेंदो। इहो इरादो करे कचहरी में अची वेही रहियो। अञा पाण करीम ख़ैर का आया हा। हिकिड़ो ॿियो साहबी भर में वेठो, चए अदा छा खणी आयो आहे? चए कलम खणी आयो आहियां, मस खणी आयो आहियां, हे काग़ज़ खणी आयो आहियां। छो खणी आयो आहियां? चए थो इन जे करे खणी आयो आहियां त रसूलुल्लाह अॼु खां पोइ जो कुझु फरमाईंदा सो लिखंदो वेंदुसि। न न न न न न लिखजां। अरे छो अदा, छो न लिखां? हुजूर करीम जी ज़ात बाबरकात कॾहिं गुस्से में बि हूंदा आहिनि, अल्लाह जो नबी कॾहिं ख़ुशीअ में बि हूंदो आहे, कॾहिं ग़म में, कॾहिं गिरतीअ में, कॾहिं आराम में, कॾहिं बेआरामीअ में। ए ज़ाहिरी तरह इंसान सां ॻाल्हियूं वाबस्ता आहिनि। हबीबन करीमन जी ॻाल्हि उहा लिखबी जेका दीन हूंदी, पर माण्हू कॾहिं गुस्से में कुझु कुझु चई वेंदो आहे, ख़ुशीअ में बि कुझु कुझु चई वेंदो आहे, आराम में बि कुझु कुझु चई वेंदो आहे, बेआरामीअ में बि कुझु कुझु चई वेंदो आहे। हर का ॻाल्हि कान लिखबी। नबी करीम जी ॻाल्हि पाण उहा लिखंदासीं जेका असांजे लाइ दीनदारीअ में असांखे कमु ॾींदी। मां ॾंडो खणी तव्हां ॼाण हिते बीठो आहियां। हिते त तव्हांखे वाइज़ कचहरी में ॿुधायां, क़ुरान हदीस वग़ैरह थो ॿुधायां, पर जेकॾहिं पंहिंजे घर कचहरी में वेठा हूंदासीं त कंहिं महिल भोग जी ॻाल्हि, कंहिं महिल ख़ुशतबई जी ॻाल्हि, कंहिं महिल ॾुख जी ॻाल्हि, कंहिं महिल ग़म जी ॻाल्हि, सभु का शइ त कान लिखबी। उन बि इहो ख़्यालु करे हुनखे मनो कई त सभु का ॻाल्हि न लिखो, लिखबी उहा ॻाल्हि जेका ज़ाहिरी तरह महबूब जे दीन जो मसइलो हूंदो। सम्झी न सघियो? मां अर्ज़ु कयो न, सभु कंहिंजो दिमाग़ पंहिंजो आहे। हुन चयो अदा मां त पनो कलम मस खणी आयो आहियां, महबूब जो लिखंदुसि, तो मूंखे शक में विधो आहे। भला हाणे तरस नबी साईं अचे त नबी खां पुछूं था त हर का शइ लिखिजे या न लिखिजे। थोरी देरि गुज़री, इमामुल अंबिया आया, अची वेठा, गुफ़्तगू शुरू थी। उन्ही सहाबी जेको लिखण वारो हो अर्ज़ु कयो कि भला बीहो, अॻ में हे मसइलो ॿुधायो, पोइ तव्हां अॻिते शुरू थियो। पाण फरमायूं छा ॻाल्हि आहे? कि भला मां इरादो करे आयो आहियां त तव्हांजी हर का शइ लिखां, ऐं ही मूंखे चवे थो त हर का शइ न लिखबी। कॾहिं पाण करीम गुस्से में, कॾहिं ख़ुशीअ में, कॾहिं ग़म में, कॾहिं आराम में, कॾहिं बेआरामीअ में हूंदा आहिनि। ग़म में ऐं बेआरामीअ में जेका शइ ॻाल्हि लिखबी आहे सा चइबी आहे सा लिखण जे लाइक़ु न हूंदी आहे। हाणे जीअं अव्हां जो हुकुम हुजे, ख़ुदा जे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो, ॿुधी छॾ, अला ला यख़रुज मिन्हु इल्लल हक़। ऐं मुंहिंजा प्यारा सहाबी ॿुधी छॾिजां, गुस्सो हुजे, ॻणती हुजे, ग़म हुजे, ख़ुशी हुजे, बीमारी हुजे, सिहत हुजे, आराम हुजे, बेआरामी हुजे, कहिड़ी बि हालत हूंदी आहे, मां मुहम्मद करीम जे ज़ुबान मां हक़ खां सवा ॿियो कुझु बि कोन निकिरंदो आहे। ला यख़रुज मिन्हु, अला ख़बरदार, ला यख़रुज मिन्हु, हिन मुंहिंजे वात मुबारक मां न निकिरंदो इल्लल हक़, जेकॾहिं निकिरंदो आहे त हक़ ई निकिरंदो आहे। मां अल्लाह जो महबूब मुहम्मद करीम जो कुझु ॻाल्हाईंदो आहे सो हक़ हूंदो आहे। हाणे तव्हां ख़ुदि फ़ैसिलो कयो त सहाबन मुस्तफ़ा खां हक़ वरितो या न हक़? ॾाढे त चओ,
बस जो कुछ भी सहाबा किराम खे मिलियो वो रसूलुल्लाह खां हक़ मिलियो आहे। अल्लाह जे हबीब जे सोहबत में रहिया, हिकिड़ो मिंट रहिया, ईमान सां रहिया, ॾींहुं रहिया, ईमान सां रहिया। असांखे अहिड़ा बि वाक़िया मिलनि था सहाबा किराम खे हिकिड़ो ॾींहुं मिलियो आहे, न महीनो न हफ़्तो। ऐं के सहाबी अहिड़ा बि आहिनि जन होॾो कुफ्र खे छॾे कलमो भरे इस्लाम आंदो, नमाज़ बि कान पढ़ी, हज बि कोन कयईं, ज़कात बि कान ॾिनई, रोज़ा बि कोन रखियईं, हिन जहान मां हलियो वियो, सिधो जन्नती थी वियो। अल्लाह ताला पंहिंजे महबूब करीम जे सहाबा किराम जो शान बयान फरमायो आहे। अल्लाह से इरशाद फरमाए थो, या अय्युहन नबियो, ऐं ग़ैब जे ख़बरुनि ॿुधाइण वारा, हस्बुकल्लाह, अल्लाह ताला तुंहिंजे लाइ काफ़ी आहे, वमन इत्तबअक मिनल मुमिनीन, ऐं मोमिननि मां जंहिं तुंहिंजी ताबेदारी कई आहे उहे मोमिन बि तुंहिंजे लाइ काफ़ी आहिनि। रब्बुल आलमीन जे ज़ात पाण पंहिंजे महबूब करीम जे काफ़ी हुजण जे लाइ क़ुरान पाक में ऐलान करे, सहाबा किराम खे बि पंहिंजे मईयत में बयान फरमायो त या रसूल अल्लाह, मां रब करीम तुंहिंजे रबूबियत जे लिहाज़ सां तुंहिंजे लाइ काफ़ी आहियां, जो मां तुंहिंजो रब आहियां, मां मुहाफ़िज़ आहियां, मां तुंहिंजो निगहबान आहियां। मां रब करीम तोखे पंहिंजो प्यारो रसूल बनाए, साहिब किताब ऐं साहिब शरीयत बनाए मोकिलियो आहे। मुंहिंजा हबीब अंबिया अलैहिमुस्सलातु वस्सलाम जी पुराणी तारीख़ आहे त जॾहिं बि कंहिं नबीअ जे मथां को तोहमत या को इल्ज़ाम लॻंदो हो त नबी उन जी सफ़ाई पाण कंदा हुआ। पर मुंहिंजा महबूब, मां रब तुंहिंजे लाइ काफ़ी आहियां, जेकॾहिं को तुंहिंजे मथां कंहिं बि क़िस्म जी तोहमत हणंदो आहे त उन जी सफ़ाई मां रब पाण ॾींदो आहियां। काफ़रनि चयो, लस्त मुरसला, तूं रसूल नाहीं। नबी करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात जे मथां हुननि इहो हिकिड़ो वॾो इल्ज़ाम हयो त तूं जेका रिसालत जी दावा थो करीं तूं रसूल नाहीं। अल्लाह ताला फरमायो, यासीन वल क़ुरआनिल हकीम इन्नका लमिनल मुरसलीन अला सिरातिम मुस्तक़ीम। काफ़रनि चयो तूं रसूल नाहीं। अल्लाह ताला फरमायो, यासीन, या रसूलन जा सरदार, वल क़ुरआनिल हकीम, मां रब करीम जे ज़ात बाबरकात खे हिकमत वारे क़ुरान जो कसम आहे। इन्नका लमिनल मुरसलीन, ये काफ़र ग़लत बयानी कनि था, मां रब चवां थो तूं रसूलन मंझां आहीं। अला सिरात, नबी जे सहाबन सां, नबी जे उम्मत सां, ख़ुसूसन महबूब पाक जे ग़ुलामनि सां जन सरकारे दो आलम अलैहिस्सलाम ते ईमान आंदो। अल्लाह ताला फरमाए थो, हिन दुनिया में तव्हां खां हिसाब किताब वठंदो, ख़ासि तौर सां सहाबा किराम सां, पर आख़िरत में तव्हां खां हिसाब कोन्हे। इहो दुनिया में हिसाब वरितो जो फतह मां शिकस्त मिली, उन शिकस्त वारे टाइम ते शैतान हिकिड़ो ग़लति ऐलान कयो, ॾाढो ग़लति ऐलान कयो। दुरूद पढ़ो त मां ॿुधायां तफ़सील सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सुहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। शैतान वञी मदीने पाक में ऐलान कयो, हिकिड़े माण्हूअ जी शक्ल में, इंसान जी शक्ल में। शैतान कंहिंखे ॾिसण में कोन ईंदो आहे, पर हुन फितनो करे, शरारत करे माण्हू जी शक्ल बनाए मदीने में ऐलान कयईं। छो त ओद मदीने खां 3 मील परे हो, जंग 3 मील परे पे हली, मुस्लमान उते हुया, 4000 सहाबा नबी पाक सां गॾु हा, ॿिया माण्हू मदीने में हा। उते मदीने में हुन पढ़ो वञी घुमायो, नऊज़ बिल्लाह नऊज़ बिल्लाह नऊज़ बिल्लाह माअज़ अल्लाह, त रसूलुल्लाह शहीद थी वियो आहे। अवां अंदाज़ो कयो मोमिननि खे केॾो न सदमो पहुतो हूंदो। हदीस पाक में ईंदो आहे त हिकिड़ी औरत आहे जंहिंजे कन ते इहा ख़बर पई त मुंहिंजो हबीब दुनिया मां लाॾाणो करे वियो।
उतां मदीने शरीफ़ मां भॼंदी ओद जे तरफ़ वञे थी। हिकिड़ो साम्हूं माण्हू मिलियो आहे, उन खां पुछे थी, ओ मुंहिंजा प्यारे महबूब जा साहबी, ॾे ख़बर, मुंहिंजे महबूब मुहम्मद मुस्तफ़ा जी ख़बर त ॿुधाए। उन चयो त मूंखे ख़बर अञा न पई आहे सही माना में, पर हिकिड़ी मूंखे ख़बर आहे। कहिड़ी? तुंहिंजो मुड़ुसु जंग में शहीद थी वियो आहे। माई थी चए, मां मुड़ुस जे बारे में कोन थी पुछां, मुंहिंजा मुड़ुस मां जंहिंसां शादी कई आहे मुंहिंजो ख़ावंद आहे, मुंहिंजी इज़त आहे, मुंहिंजे सिर जो ताज आहे, पर मूंखे ख़ुदा जे हबीब मुहम्मद करीम जी इज़त उन खां वधीक प्यारी आहे। जेकॾहिं मुंहिंजो मुड़ुसु शहीद थी वियो आहे त मुंहिंजो मुड़ुसु मुंहिंजे रसूलुल्लाह जे नाले तां क़ुर्बान आहे। मुड़ुस जो माई उन माण्हू चयो त मूंखे ॿी ख़बर कान्हे, बसि एतिरी ख़बर आहे त तुंहिंजो मुड़ुसु शहीद थी वियो आहे। माई उन जी ॻाल्हि ॿुधी घबराए कान थी, मुड़ुस जे शहादत जी ख़बर ॿुधी अञा अॻिते वधंदी डोड़ंदी थी वञे त वरी कुझु मुफ़ासिले ते ॿियो हिकिड़ो माण्हू उनखे मिलियो आहे। उन खां पुछई, ॾे ख़बर, तो उहद मां पियो अची, मुंहिंजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात बाबरकाह जो कहिड़ो हाल आहे? त उन शख़्स जो, मूंखे का ख़बर कान्हे का, पर मूंखे एतिरी ख़बर आहे त ओद जे लड़ाईअ में तुंहिंजो वालिद साहब, तुंहिंजो पीउ शहीद थी वियो आहे। माई थी चए त मुहम्मद करीम जे मथां अबो क़ुर्बान आहे, मूंखे ॿुधाए त मुंहिंजे हबीब जो शान हाल कहिड़ो आहे? चई, मूंखे हुनजी ख़बर कान्हे का, बाक़ी तुंहिंजे पीउ जी ख़बर आहे त शहीद थी वियो आहे। माई अञा अॻिते वधी आहे, वरी टियों शख़्स हुनखे मिलियो आहे। उहो हुनखे चवे थी, अदा ॾे ख़बर, मुंहिंजे हबीब जे बारे में मूं अफ़वाह ॿुधो आहे, नबी करीम जी ज़ात बाबरकाह जे बारे में ख़बर ॿुधी तम सची आया कूड़ी आहे, तूं एॾा उहद मां अची थो, तोखे ज़रूरु ख़बर हूंदी। उन शगोरे माण्हू हिनखे चयो, मां मूंखे ॿी का ख़बर कान्हे का, पर तुंहिंजो सॻो भाउ नौजवान फलाणो, उहो नबी पाक जे जंग में दौरान में उहद जे लड़ाई में वफ़ात करे वियो आहे, शहीद थी वियो आहे। माई थी चए त मूंखे रसूलुल्लाह जे बारे में ॿुधाए, मुंहिंजा कई भाइर हुजनि पर मुहम्मद जे नाले तां क़ुर्बान आहिनि। वरी अॻिते हली आहे, मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, चोथों माण्हू हिनखे मिलियो आहे। उन चौथे माण्हू खां पुछे थी, ॾे ख़बर, मुंहिंजे महबूब नबी जो हाल कहिड़ो आहे? उन चौथे माण्हू हिनखे ॿुधायो आहे त मूंखे ॿी का ख़बर कान्हे, मां अचां पियो, पर हिकिड़ी ख़बर आहे, हिकिड़ो हवाल आहे, चवीं त ॿुधायां, ॾाढो ॾुख जहिड़ो आहे। चई, कहिड़ो? चए, तुंहिंजो नौजवान पुट जंग में अल्लाह जे राह में क़ुर्बान थी वियो आहे। माई जी त केतिरा पुट हुजनि मुहम्मद जे दीन तां क़ुर्बान आहिनि, मूंखे एतिरो ॿुधाए त मुंहिंजे हबीब जो कहिड़ो हाल आहे। बसि ईअं अञा अॻिते जो वधी ॾिठई त सुभान अल्लाह, मुंहिंजो महबूब नबी उहद जबल जे मथां चढ़ियो बीठो आहे। हुज़ूर करीम जी ज़ात सही सलामतन, चओ सुभान अल्लाह। महबूब करीम जे ज़ात जे सिर मुबारक ॾे ख़ैर आहे, चओ सुभान अल्लाह। हबीब खे ॾिसी अर्ज़ कई, या रसूल अल्लाह, अवां जे सिहत ॾे ख़ुदा ख़ैर करे, मूंखे ॿुधायो वियो त तुंहिंजो मुड़ुसु मरी वियो आहे, तुंहिंजो पुटु शहीद थी वियो आहे, तुंहिंजो पीउ शहीद थी वियो आहे, तुंहिंजो भाउ शहीद थी वियो आहे। हबीबन फरमायो, हाओ कुराड़ी, ओ माई, तोखे इहा ॾाढी तकलीफ़ ऐं सदमो हूंदो, 4 तुंहिंजा भाती प्यारा गुज़ारे विया। चई, ख़ुदा जो कसम आहे या रसूल अल्लाह, इन्ही भातियुनि जे सदमे खां वधीक अगरि तव्हां शहीद थियो हा त मूंखे वधीक सदमो पहुचे हा, पर अवां सलामत आहियो, मुंहिंजा 4 भाती तुंहिंजे नाले तां क़ुर्बान आहिनि। अवां अंदाज़ो कयो त सहाबा किराम जी रसूलुल्लाह सां मुहबत केतिरी हुई। मर्द हुजनि चाहे औरतूं हुजनि, पंहिंजे नबी तां क़ुर्बान हूंदा। जागो था, निंड अथव? न न जागो था? हा, उहो त भला ॾाढे कयो, निंड अथव यार, निंड। हिकिड़ो भला मसइलो ॿुधायो, ॿुधाईंदव? चुप थी आयो, ॿुधायो त पुछांव। अदा जेकॾहिं भिटाई साहब जो को ख़लीफ़ो हुजे ऐं भिटाईअ जो मुरीद उन भिटाईअ जे ख़लीफ़े जी इज़त कंदो या बेइज़ती? ॾाढे चओ, छो? त मुर्शिद जो ख़लीफ़ो आहे। कंहिंजो ख़लीफ़ो आहे? भिटाईअ जो ख़लीफ़ो, उन जी इज़त केरु कंदो? भिटाईअ जो मुरीद। पर भला जे भिटाईअ जो मुरीद हुजे ऐं भिटाईअ जे ख़लीफ़े जी इज़त न करे त सभु को चवंदो आहे, वाह इहो मुरीद न आहे, इहो बड़ा ठग आहे। भिटाई साहब जो हिकिड़ो मुरीद हो, हुनजो नालो हो रावल फ़क़ीर। छा नालो? ॾाढे चओ,
नालो यादि कयो, रावल रावल फ़क़ीर, रावल नाला थींदा आहिनि। निमाज़ बि पढ़ंदो हो, तहज्जुद बि पढ़ंदो हो, सलात बि पढ़ंदो हो, तस्बीह बि पढ़ंदो हो, ज़िक्र बि कंदो हो। भेटाई जो मुरीद थियो त भेटाई जे फैज़ मां रंगजी वियो, पर वरी हिकिड़ी ग़लति सोहबत में अची वियो। कहिड़ीअ में? मकानड़ो को भर में हो, रावल फ़क़ीर उते वञी सुरकी पीअंदो हो। सुरकड़ी सम्झो था? भंगड़ी। मवाली चवंदा हुआ साईं निमाणी बूटी आहे, भंग नाहे गाह हुआ, असांखे पीअणु मुबाह हुआ, मुल्ला मरी पियो त रब्बानी राह हुआ, पर जे मवाली मरी पियो त तालको ई तबाह हुआ। बस ये मवालन जा वरी हदीसा ठहियल आहिनि। सो वीचारो रावल फ़क़ीर कंहिं सोबत में अची भंग वञी पी अथई। कंहिं माण्हूअ भेटाई साहब खे अची ॿुधायो त भेटाई मुरीद तुंहिंजो आहे, पर भंगड़ी थो पीए, भंग। भेटाई साहब रहमतुल्लाह अलैह साबिर फ़क़ीर हो, दरवेश हो, कंहिंखे मलामत कोन कंदो हो। मुंहिंजा आदाब रावल अॻियां वेठो आहे, चवे थो रावल फ़क़ीर ॻाल्हि ॿुधी थी? चईं कहिड़ी? चए हिकिड़ो घोटड़ियूं घोटे ॿियो पीअणियूं थियो पीए, हिकु घोटड़ियूं घोटे ॿियो पीअणियूं थो पीए, छॼी गस गुरूअ जो जोगी जाड़ जीए, लॻी को नहीं को गुण ॿारो चल जो। तानो हयईंसि त हिकिड़ियूं घोटड़ियूं घोटे, करोड़ घोट, ॿियो पीअणियूं थो पीए। हा इहे न साईं, हिकु घोटड़ियूं घोटे ॿियो पीअणियूं थो पीए, छॼी गस गुरूअ जो। गुरू चइबो आहे मुर्शिद खे। कंहिंखे चइबो आहे बा? मुर्शिद कंहिंखे, गुरू कंहिंखे चवंदा आहिनि? छॼी गस गुरूअ जो जोगी जाड़ जीए, लॻी को नहीं को गुण ॿारो चल जो। याने तोखे मुंहिंजी सोबत कान लॻी, तोखे कंहिं बुछड़नि माण्हुनि जी सोबत लॻी आहे। मुंहिंजा आदा दरवेश बि दिलि वारो हो। भेटाई साहब बैत चई बस कई, रावल फ़क़ीर वञी फह करे किरियो, दम परवाज़ थी वियुसि। चई मुर्शिद तानो हयो आहे, इन मुर्शिद जे ताने खां पोइ जीअण जेको हराम आहे। मुर्शिद तो जोगी जाड़ जीए जो, लॻी गुण ॿारो चल जो। इन्ही जीअण खां मौत भलो आहे। फ़क़ीर जी दिलि फाटी पई, मरी वियो। अबा छाजे करे? जो चओ हया वारो हो। ॾाढे चओ अबा ज़ोर सां चओ छा हो? हया वारो। बेहया जे मुंहं ते सॼो ॾींहुं दांगी घुमाए मरंदो कोन, हया वारो ताने सां मरी पियो। ऐं मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़, हाणे भेटाईअ जो हुजे मुरीद, उहो भेटाईअ जे ख़लीफ़े जी गिला कोन कंदो। जे गिला कंदो त छा चवंदो त भेटाई जो मुरीद नाहे। कलंदर जो मुरीद कलंदर जे ख़लीफ़े जी गिला, अबा मखदूम साहब जो मुरीद मखदूम साहब जे ख़लीफ़े जी गिला ॾाढे चओ कोन कंदो। लुआरी शरीफ़ वारो बुज़ुर्ग उनजो जेको मुरीद हूंदो न, उहो लुआरी शरीफ़ वारे ख़लीफ़े जी, लुआरी शरीफ़ जो ख़लीफ़ो वॾे खां वॾो हो गिरोड़ी साहब रहमतुल्लाह अलैह। अबा जेको गिरोड़ी साहब जी गिला कंदो, सच ॿुधाए सो लुआरी शरीफ़ जो मुरीद चइबो। हज़रत रोज़े धणी रहमतुल्लाह अलैह जो मुरीद हुजे। रोज़े धणी जो वॾो ख़लीफ़ो हो ख़लीफ़ो महमूद निज़ामानी रहमतुल्लाह अलैह, वॾो ख़लीफ़ो हो ख़लीफ़ो नबी बख्श लगारी। हाणे मूंखे ॿुधाए त रोज़े धणी जे ख़लीफ़े जी रोज़े धणी जो मुरीद गिला कंदो? ॾाढे न ॻाल्हायो, पैसा तो कोन थो घुराव। अदा कलंदर जे ख़लीफ़े जी गिला कलंदर जो मुरीद कोन कंदो। भेटाईअ जे ख़लीफ़े जी गिला भेटाईअ जो मुरीद कोन कंदो। मखदूम साहब जे ख़लीफ़े जी गिला मखदूम साहब जो मुरीद कोन कंदो। जीलानीअ जे ख़लीफ़े जी गिला जीलानी जो मुरीद कोन कंदो। रोज़े धणीअ जे ख़लीफ़े जी गिला रोज़े धणी जो मुरीद कोन कंदो। ख़ुदा जो कसम आहे, मुहम्मद करीम जो उम्मती रसूलुल्लाह जे ख़लीफ़े जी गिला कोन कंदो। कंदो? ज़ोर सां ॻाल्हि। इहो मसइलो थो पुछो, मां अचई थो अलाए कोन थो अचई। जेको रसूलुल्लाह जो उम्मती हूंदो ऐं चवे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, सभई जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ओ मुहम्मद करीम जो ख़लीफ़ो थी करे कॾहिं बि मुंहिंजा आदा मुहम्मद करीम जो उम्मती थी करे मुहम्मद मिठे जे ख़लीफ़े जी गिला कोन कंदो। रसूलुल्लाह फरमायो, अल्लाह अल्लाह फी असहाबी ला तत्तखिज़ूहुम गरदम मिन बादी
फमन अहब्बहुम फबिहुब्बी अहब्बहुम वमन अबगदहुम फबिबुग़दी अबगदहुम। अल्लाह जो हबीब फरमाए तो खबरदार खबरदार ओ कलमे भरण वारो मां मोहम्मद क़यामत ताईं पैगाम छॾियो थो वञा त मुंहिंजे सहाबनि जे बारे में ज़ुबान खे संभाले ॻाल्हाइजो, मता मुंहिंजे सहाबनि ते नुक्ताचीनी कंदा हुजो। छाजे करे त मुंहिंजे सहाबनि सां चाहे मुहबत कई त मां मोहम्मद सां मुहबत कई। वमन अबगदहुम ऐं जंहिं मुंहिंजे सहाबा किराम सां दुश्मनी या बुग़्ज़ रखियो फबिबुग़दी अबगदहुम, ईअं सम्झो त उन मां महबूब मोहम्मद करीम सां बुग़्ज़ रखियो। अल्लाह शल महबूब जे सहाबा जो अदब नसीब फरमाए, सहाबा किराम जे सां मुहब्बत जी तौफ़ीक़ नसीब फरमाए। हिकिड़े ॿिए सहाबी आशिक़ जो वाक़ियो यादि थो अचे, सलात पढ़ दर्ज़ कंदो वञा। थोरो ॾाढे ॾाढे अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिही व असहाबिही व बारिक व सल्लिम अलैहि। इहा साॻी ओहद जी लड़ाई आहे। अहिड़ा ओहद जे लड़ाईअ में नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात जबल ते चढ़ी आहे। काफ़रनि जो सॼो ज़ोर हुजे त लीडर ख़तमु कयूं, लीडर ख़तमु त पाण ई फ़ौज ख़तमु। जेतिरा काफ़र हा हमिलो करे महबूब जे जबल ते चढ़ण लॻा। सहाबी आहे जंहिंजो नालो आहे हज़रत ज़ियाद बिन सकन। छा आहे नालो साईं? ज़ियाद पुटु सकन जो, पीउ जो नालो सकन, पंहिंजो नालो ज़ियाद। उन ज़ियाद बिन सकन उहो जबल वारो जेको रस्तो हो उन जबल ते 10 ॼणा असहाबी वठी बीही रहियो। जेको अचे तंहिंखे क़त्ल कंदो वञे, जेको अचे तंहिंखे क़त्ल कंदो वञे, अॻिते वधण ई न पियो हुजे। काफ़रनि ॾिठो 10 माण्हू आहिनि, असां 4000 माण्हू आहियूं। मुसलमान के हेॾे विया को होॾे विया, मोहम्मद करीम अकेलो जबल ते बीठो आहे ऐं 10 ॼणा हुन जे पहिरे में बीठा। 10 ॼणा छा कंदा? कई हुन साद बिन सकन माण्हू हुन काफ़रनि जा मारिया, पर हुन गरजी हमिलो कयो, अहिड़ो छितो हमिलो कयूं जो मुंहिंजा 9 ॼणा ज़ियाद बिन सकन खां सवाइ 9 शहीद थी विया। अकेलो वञी बचियो। और मुंहिंजा मिठा भाउ वधीक हाणे उन हिकिड़े खे मारो सवलो आहे, सॼो तीरनि सां भालनि सां ज़ख़्मी करे छॾियऊं। सॼी जान हुन जी तीरनि सां छलनी थी वई आहे। अल्लाह पाक जी मदद ईंदी आहे त रब करीम जी ज़ात बाबरकात आसमान तां बि मदद नाज़िल कंदो आहे। हज़रत ज़ियाद बिन सकन जंहिंमहिल बेहोश थी ज़ख़्मनि में चूर थी किरियो आहे, अल्लाह पाक जे मलाइकनि काफ़रनि खे ॾेखारो ॾिनो आहे। काफ़रनि ते दहशत तारी थी वई आहे, एतिरी दहशत तारी थी वई आहे जो समूरो लश्कर रसूलुल्लाह खे छॾे वापसि मोटी वियो। अॻिते वधी न सघिया। जंहिंमहिल ज़ियाद बिन सकन ज़ख़्मी थी किरी पियो तंहिंमहिल नबी करीम जे भर में हज़रत अली बीठो हो। अली से खे फरमायो, अली लब्बैक या रसूलल्लाह, वन ज़ियाद बिन सकन जो हाल त ॾिसी आहे कहिड़ो आहे। हज़रत अली लही अचे त आख़िरी पसाहतसि अखियूं खोलियूं पियो आहे। अली से फरमायो, ज़ियाद कहिड़ो हाल आहे? चई, को हाल कोन्हे, ॾिसी थो दम लुकीअ ते पहुतो आहे। कीअं आयो? अचे मूंखे रसूलुल्लाह मोकिलियो आहे। छा चयो थी रसूलुल्लाह? के ज़ियाद खे ॾिसी आहे। जो ओ प्यारा अली महिरबानी कर मूंखे खणी हल हबीबनि जे दरबार में त आख़िरी टाइम ते मुहम्मद मिठे जो दीदार त कयां। ज़ियाद बिन सकन खे अली से कुल्हे ते खयो आहे, कुल्हे तां खणी रसूलुल्लाह वटि पहुचायो आहे। नबी से फरमाइनि था, ओ ज़ियाद ॾे ख़बर तुंहिंजो कहिड़ो हाल आहे। पाण करीम जी ज़ात खे जवाब थो ॾे, या रसूलल्लाह मूंखां न पुछो, अवां ॿुधायो त मां क़यामत में काथे हूंदुसि। नबी करीम फरमाइनि था, ज़ियाद तूं मां मुहम्मद सां गॾु हूंदे। हुज़ूर फरमाइनि था, तुंहिंजी आख़िरी मुराद कहिड़ी आहे? आख़िरी तमन्ना कहिड़ी थी? हाणे तुंहिंजो दम परवाज़ पियो थिए। ओ ज़ियाद आख़िरी तमन्ना ॿुधाए। ज़ियाद थो चवे कि बिला का तमन्ना कान्हे, पानी न खपे, मानी न खपे, थधिकार न खपे, उञ लॻी आहे पर कुझु नथो घुरां, हिकिड़ी शइ घुरां थो। कहिड़ी शइ थो घुरी? या रसूल अल्लाह पंहिंजो कदम अॻिते कर, पेर मुबारक अॻिते कर त चुमी ॾियां त मुंहिंजो दम निकिरी वञे।
बस ये तो चवा आखिरी घड़ी तवाजे कदमन ते चपड़ा हुजन रूह परवाज थी वने बस तमन्ना मुजी है महबूब बराजी थी पिया पांजो कदम वधाइणो थन जड़ी हबीबन कदम वधायो आ त ज़ैद ज़ियाद बिन सकन पांजा बई चप रसूलुल्लाह जे कदमन ते रखी चुमी दई चवे तो फुज़ तो बे रब्बिल काबते मुखे काबे जे रब जो कसमात मां हाणे कामयाब आया बस ये लफ्ज़ चई हुन जा महबूब जे कदमन खे चप्पल लगा चप्पल लगण सां हुन जो दम परवास थियो मूंखे ॿुधाए त इहा मुहबत हुई या न हुई अदा ज़ोर सां ॿुधाए जा इहा सहाबा किराम जी रसूलुल्लाह सां अक़ीदत चइजे या न चइजे मूंखे ॿुधाए त इन्हनि सां प्यार कजे या इन्हनि जी गिला कजे ज़ोर सां चओ महबूब जे सहाबा किराम सां मुहबत ईमान जो जुज़ आहे रसूलुल्लाह जी मां हाणे 5 मिनट अॻु में हिकिड़ी हदीस पढ़ी महबूबन करीम ने फरमाया था हुब्बुल अंसार मिनल ईमान मुंहिंजे मदीने जे अंसारन किरामन सां जेको मुहबत कंदो मां मुहम्मद उनखे ईमान जो सर्टिफिकेट तो ॾेई छॾियां मुझे महबूब करीम फरमायो अंसारी हुजन या मुहाजिर हुजन अल्लज़ीना आमनू व हाजरू व जाहदू फी सबीलिल्लाह बिअमवालिहिम व अनफुसिहिम वो हिजरत करण वारा हुजन या नुसरत करण वारा हुजन हिकड़ा मक्को छड़े मुहाजिर थी आया ॿियनि वरी मदीने में वेही मुहाजिरन सगोरन महबूब जे गुलामन जी खिदमत कई कुर्बानी त ॾिसो मुहाजिर लुटजी घर फिटा करे मके खां मदीने पहुता हथे खाली मफलूकुल हाल हा रसूलुल्लाह जे ज़ात बाबरका जे अंसारन सरकार के अर्ज़ कयो या रसूलुल्लाह मूं वटि 2 बाग आहिनि हिकिड़ो बाग रखां ॿियो पंहिंजे भाउ मुहाजिर खे थो ॾेई छॾियां बे साहबी चो या रसूलुल्लाह मुंहिंजा 2 घर आहिनि हिकिड़ो घर पंहिंजे रहण लाइ रखां थो ॿियो घर पंहिंजे साहबी खे ॾेई थो छॾियां हिकिड़े साहबी चो या रसूलुल्लाह मूंखे 2 घर वारियूं आहिनि 2 ज़ालूं आहिनि हिकिड़ी ज़ाल खे तलाक थो ॾियां इद्दत गुज़ारे जेको मुंहिंजे महबूब जो साहबी मुहाजिर सगोरो हिन जॻह ते बिना घर वारी जे पहुतो आहे मुंहिंजी घरवारी सां शादी करे त मुहम्मद मुस्तफ़ा राज़ी थी पवे अवां इन मां अंदाज़ो कयो त रसूलुल्लाह जे सहाबा किराम जी केॾी वॾी कुर्बानी ही इन कुर्बानी जो सदको आहे जो पाण पढ़ूं था ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह हे मस्जिदूं ही कुरान हे वाइज़ हे इल्म हे आलिम इहो सभु सदको सहाबा किराम जो आहे जो महबूब जे सहाबा खे नबी करीम जो पैगाम पहुचायो ऐं हबीब जे सहाबन असां ताईं पहुचायो मुंहिंजा अदा जे सहाबा कुर्बानी न ॾियनि हा त असांखे कीअं इहा ख़बर पवे हा महबूब करीम जी फौज सॼे जहान जे फौजुनि खां भली आहे चओ सुभान अल्लाह हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां टाइम पूरो थियो सलात हिकिड़ो बादशाह हो मुसलमान बादशाह ज़ालिम हो रैयत हुन खां बेज़ार हूंदी हुई मरी वियो कुछ अरसे खां पोइ इहो बादशाह रसूलुल्लाह खां 700 साल पोइ थियो हो घणा 100 साल था ॾाढे ॻाल्हायो नबी करीम खां घणा 100 साल बाद में 700 साल पोइ थियो ज़ालिम हो मरी वियो हिकिड़े अल्लाह जे वली हुनखे ख्वाब में ॾिठो पुछईं बादशाह ॾाढो ज़ालिम हो चई हा दा मरी क़बर में पहुतो आहे चई हा अदा चई कहिड़ो हाल थी हाणे क़बर में चई अल्लाह मूंखे बख़्शे छॾियो अरे तो जहिड़े ज़ालिम खे कीअं बख़्शई चई हिकिड़ी ॻाल्हि जे करे छाजे करे हिकिड़ी कहिड़ी ॻाल्हि चई हिकिड़े ॾिहाड़े मां जॾहिं जेरो हुयुसि मां पंहिंजे वज़ीर खे चयो त मुंहिंजी फ़ौज गॾु कर मां ॾिसां त मुंहिंजो लश्कर केतिरो आहे पोइ मुंहिंजी फ़ौज गॾु थी मां हिकिड़ी टकरी ते मथे चढ़ी बीठुसि फ़ौज हेठि ई मां हीअं जो नज़र कई त हज़ारे फ़ौजी हा उन में हज़ारे उठ हज़ारे घोड़ा हज़ारे हाथी हज़ारे तलवारूं तीर तमामु वॾो बेअंदाज़ लश्कर हो मां ॾिसी ॾाढो ख़ुशि थियुसि पर ख़ुशि थियण सां दिलि में इरादो कयुमि दिलि में त जेकर मां रसूलुल्लाह जे ज़माने में हुजां हा त हिन लश्कर सां गॾिजी रसूलुल्लाह जे असहाबनि जी मदद कयां हा इहो रुगो इरादो कयुमि महबूब खां 700 साल पोइ ॼाओ आहियां मूं आहियां
ॾाढो ज़ालिम हुयुसि, जहन्नम जो लाइक़ हुयुसि, पर रुगो इहो इरादो कयुमि त जेकर रसूलुल्लाह जे ज़माने में हुजां हा, हिन पंहिंजी फ़ौज सां गॾिजी रसूलुल्लाह जे सहाबा किराम जी मदद कयां हा। रब राज़ी थी पियो। अल्लाह पाक फरमायो तो नेक इरादो कयो आहे त मुहम्मद करीम जे सहाबनि जी मदद कयां हा, करे त कोन सघियो आहे पर नेक नियती कई थी, आओ त तोखे जन्नत ॾेई छॾियां। बस यार उन्हीं नेक इरादे जे करे खुदा ताला मूंखे जन्नत अता फरमाए छॾी आहे। अदा हिकिड़ो ज़ालिम 700 साल खां पोइ रुगो नियत करे त मुहम्मद जे ग़ुलामनि जी ग़ुलामी ॾियां त अल्लाह जहन्नमीअ खे जन्नती बणाए छॾे, ऐं जन ख़ुदि ख़ुदा जे महबूब जी ग़ुलामी कई तंहिंजो केॾो वॾो शान हूंदो। टाइम पूरो थी वियो, इंशाअल्लाह वरी अॻिते ईंदड़ जुमे ते सहाबा जो शान फज़ीलतूं बयान थींदियूं। रब्बुल आलमीन तव्हां असांखे अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। जन सुन्नत न पढ़ी आहे सुन्नत पढ़ो। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।